अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आबशार न्यूज़ से नासिर अब्बासी आपको वेलकम करता हूँ। नाज़रीन, आज एक बहुत इम्पॉर्टेंट टॉपिक है, उसके हवाले से मैं बात करना चाह रहा हूँ कि सबसे पहले आप लोगों से गुजारिश है कि मेरे चैनल को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया तो उसको सब्सक्राइब कर दीजिए, बेल आइकन पे क्लिक कीजिए और मेरी वीडियो के ऊपर कमेंट्स याद से कीजिएगा, और जो भी इसमें आपको मिस्टेक नज़र आए वो हमें बताइए, या जो आपकी राय है, जो आप चाह रहे हैं इस वक्त आबशार न्यूज़ पे जैसे प्रोग्राम्स आप चाह रहे हैं वैसे प्रोग्राम्स इंशाल्लाह ताला हम अपलोड करेंगे। नाज़रीन, आज का हमारा टॉपिक है वज़ीर आज़म की ऐलान करदा इमदाद क्या मुस्तहिकीन तक पहुँच पाएगी। नाज़रीन, इस हवाले से एबटाबाद के अंदर चूँकि मैं लोअर मलकपुरा में रहता हूँ और यहाँ पे मेरे बहुत सारे लोग ऐसे हैं जो मेरे वोटर्स हैं, क्योंकि मैंने इलेक्शन लड़ा था, जनरल काउंसिलर में यहाँ से रहा था। इन लोगों ने जितने भी मेरे वोटर्स हैं उन लोगों ने पिछले 3 दिनों में मेरे साथ 100 से ज़्यादा लोगों ने रब्ता किया। जुमेरात के दिन मुझे पता चला था कि ऐसा कोई इमदादी पैकेज आया जिसमें 3000 रुपया जो है उन लोगों को दिया जाएगा जो मजदूर लोग हैं। लेकिन अब उस 3000 रुपये को डिस्ट्रीब्यूट करने के लिए जो एबटाबाद की डिस्ट्रिक्ट इंतजामिया ने जो क्राइटेरिया अख्तियार किया, एडी बल्दियात भी उसमें थे, डिप्टी कमिश्नर थे, और उन्होंने ज़कात कमेटी को बुला के ज़कात कमेटी को के हवाले वो किया, जिससे मसाइल ज़्यादा बढ़ गए। नाज़रीन, ज़कात कमेटी के जो चेयरमैन हैं हमारे, उनसे मेरी बात हुई और साहब बड़े अच्छे आदमी हैं, लेकिन उन्होंने बताया कि जी जुमेरात को इतना टाइम हमारे पास शार्ट था कि हमने जुमे वाले दिन जो लिस्टें थी वो सबमिट करनी थी, और 24 लोगों को सिर्फ अर्बन मलकपुरा से उन्होंने 24 लोगों के नाम मांगे थे। अब अर्बन मलकपुरा जो है वो बहुत बड़ी यूसी है। लोअर मलकपुरा जो है एबटाबाद में जहाँ पे मैं रहता हूँ, ये एक वीसी और 3 वीसियाँ हैं मलकपुरा में, मलकपुरा अर्बन में 3 वीसियाँ हैं। अब 3 वीसियों के अंदर से अगर आप सिर्फ 24 लोगों को जो है वो 3000 रुपया फ्राहम करेंगे और वो भी ज़कात के थ्रू फ्राहम करेंगे तो वो लोगों के लिए बड़ा मसला बन जाएगा। और इसी तरह से लोगों ने मेरे साथ रब्ता किया, लेकिन मुझे भी लोगों को किसी को सख्त किसी को नरम तरीके से ये बात समझानी पड़ी कि ये जो पैसे हैं ये ज़कात के ज़रिए से आ रहे हैं। नाज़रीन, इस पर 90% लोग ऐसे होंगे जो इससे महरूम रह जाएंगे। जो तरीक़ाकार वज़ीर आज़म ने जो 15,000 हमारे केपी के लिए जो वज़ीर आज़म फंड से आ रहा है, चाहे वो वज़ीर आला से आ रहा है, सूबाई गवर्नमेंट से आ रहा है, उनको मैं बावर कराना चाहता हूँ कि ये मुस्तहिकीन तक पहुँचाना, 90% लोगों को आप मुस्तहिकीन को नहीं पहुँचा सकते, क्योंकि ज़कात कमेटी जो है, ज़कात कमेटी के लोगों का ताल्लुक सिर्फ और सिर्फ ज़कात लेने वालों के साथ होता है। अगर आप बल्दियाती नुमाइंदों के ज़िम्मे ये ड्यूटी लगाते, या आप जो मस्जिद थी, मस्जिदें, उनके अंदर ये एक वो आवेज़ा कर देते कि किसी जगह पे वो जाके अपने नाम देते, उसके बाद आप उन लोगों को फिर जो है कैटेगरिकली उन लोगों को आप कंपनसेशन देते, तो ये ज़्यादा बेटर तरीका था इसका। ज़कात कमेटी के चेयरमैन जो है उनका तल्लुक चूँकि सिर्फ ज़कात लेने वालों के साथ है, तो वो सब लोगों को अप्रोच भी नहीं कर सकते। नाज़रीन, आज लॉकडाउन और दफ़ा 144 के दौर में हर वाइट कलर जो है, उस वाइट कलर के लिए जीना भी मुश्किल हो गया। नाज़रीन, आपको ये बताऊं कि वो बंदा जो ज़कात ले रहा है या जो इमदाद इससे पहले ले रहा है, उसकी तो शायद वो ले सकता है, मुझे नहीं पता वो कैसे दिल से लेता होगा, लेकिन वो ले सकता है। लेकिन ऐसे वाइट कलर लोग हैं जो दिहाड़दारी पे हैं, जो एक दिन काम करते हैं और शाम को वो अपने मामलात चलाते हैं, या 2-4 दिन उनका काम होता है तो वो अगले 3 दिन या 1 महीना वो जो काम चलाते हैं। इस हवाले से मैं आपको ये बात बता दूं कि जितने दिन भी वो लोग काम करते हैं, जितना अरसा वो लोग काम कर रहे हैं, उस काम के दौरान अब जब वो काम ही नहीं करेंगे तो उनके घरों के राशन कैसे चलेंगे। मेरे प्यारे वज़ीर आज़म साहब और मेरी सूबाई गवर्नमेंट और मेरी ज़िली गवर्नमेंट, आप ये सोचिए कि जब आप उनको लॉकडाउन भी कर रहे हैं, जब आप उनको घरों में रहने पर पाबंद कर रहे हैं, तो वो अपने घरों का राशन कहाँ से लेके आएंगे, वो अपने बच्चों के लिए कहाँ से वसाइल वो लेके आएंगे। अब इस वक्त अगर आप दुकानदार के पास जाएंगे तो दुकानदार को भी इस बात का पता है कि कोई पता नहीं है कब तक ये बाजार खुलेंगे, कोई
کوئی پتہ نہیں ہے کب تک یہ جو ہے یہ سما رہے گا، تو دکاندار بھی آپ کو ادھار دینے کے لیے تیار نہیں ہے۔ اس لیے آپ نے ضروری ہے کرونا وائرس سے بچاؤ کے لیے ضروری ہے کہ ہم اپنے دروازوں کے اندر رہیں، کرونا وائرس سے بچاؤ کے لیے ضروری ہے کہ ہم اپنے گھروں کے اندر رہیں، لیکن یہ بھی بہت ضروری ہے، یہ بھی بہت ضروری ہے کہ ان لوگوں کا ہم خیال رکھیں۔ اگر ہم ان لوگوں کا خیال نہیں رکھیں گے، ان وائٹ کالر لوگوں کو ہم اگر ان کو نہیں سامنے دیکھیں گے تو پھر ان کے لیے بھی جینا مشکل ہو جائے گا اور مسائل مزید بڑھ جائیں گے۔ ناظرین، اس حوالے سے میں آپ کو یہ بات بھی اپڈیٹ کرتا رہوں کہ سابقہ بلدیاتی ممبران کی جو خدمات ہیں وہ بہت ضروری ہیں۔ ان کو چاہیے، گورنمنٹ کو چاہیے کہ سابقہ بلدیاتی ممبران جو ہیں ان کی خدمات لیں، تاکہ سابقہ بلدیاتی ممبران جو ہیں ان کا لوگوں کے ساتھ ایک انٹریکشن رہا ہے اور آنے والے الیکشنز کے لیے بھی ان کی تیاریاں جو ہیں اس حوالے سے لوگوں کے ساتھ ان کا انٹریکشن رہا ہے۔ بلا شبہ کرونا وائرس کے حوالے سے جو ہمارے پرائم منسٹر نے جو نئی ایک فورس بنانے کا، کرونا ٹائیگر فورس بنانے کا اعلان کیا ہے، وہ بہت زبردست آئیڈیا ہے اور انشاءاللہ لوگوں سے اس کو بینیفٹ ہوگا۔ لیکن اگر آپ اپنے بلدیاتی نمائندوں کو ساتھ نہیں رکھیں گے تو مستحقین تک یہ چیز پہنچنا میرے خیال میں یہ 50-50 ہو جائے گا۔ یہ بڑا مسئلہ بن جائے گا جب آپ 50% لوگوں کو ان کے گھروں میں یہ چیز نہیں پہنچا سکیں گے۔ اس وائرس کے نقصانات کا اندازہ ہم لوگوں کو ہے ہی نہیں۔ ناظرین، یہ بڑی امپورٹنٹ بات ہے، میں آپ کو مخاطب کر کے کہہ رہا ہوں، پورے پاکستان کے تمام لوگوں کو، چاہے وہ غریب ہیں، وہ وائٹ کالر ہیں یا وہ امیر ہے، آپ سب کو مخاطب کر کے کہہ رہا ہوں۔ تنخواہ دار طبقہ بھی آج مجھے کالیں کر رہا ہے، وہ بھی مجھے یہ کہہ رہے ہیں کہ امداد آئی ہے، امداد مل سکتی ہے، امداد کیسے لیں۔ مجھے ہر بندہ، ایسے بندے جن کی 50-50 ہزار روپے مہینے کی انکم ہے، جن کی 60-60 ہزار روپے مہینے کی انکم ہے، خدا کا خوف کریں، خدا کا خوف کریں، اللہ سے ڈریں۔ اللہ تعالیٰ ہم لوگوں کو اس کرونا وائرس سے بچائے، اللہ تعالیٰ ہم لوگوں کو اس کرونا وائرس سے بچائے۔ میں بار بار یہ کہہ رہا ہوں کہ اللہ کا خوف کریں، زکوٰۃ کے مستحقین جو ہیں وہ صرف زکوٰۃ دیجیے۔ کئی بیلچے والے جو ہیں ان کے لیے جو وزیر اعظم نے پیکج رکھا ہے یہ نہیں ہے۔ جو ریڑھی والا آج ریڑھی نہیں لگا رہا وہ کہاں جائے گا؟ جو پھیری والا ہے وہ اگر پھیری نہیں کر رہا تو وہ کہاں جائے گا؟ جو ہمارے جیسا بھی ایک دیہڑی دار مزدور ہے وہ کہاں جائے گا؟ اس کے لیے کون سا آپ نے ایسا جو ایک سیٹ اپ کریٹ کیا ہے کہ وہ آزادی سے جائے؟ جب آپ ان پیسوں کو زکوٰۃ کے اندر لے جائیں گے تو نہ ہم زکوٰۃ کھا سکتے ہیں اور نہ ہم بھوکے رہ سکتے ہیں، ہم کہاں جائیں گے؟ وزیر اعظم صاحب آپ بھی اس پہ غور کیجیے، اور میں آپ سب کو بار بار یہ بات کہہ رہا ہوں، اللہ کا واسطہ ہے، خدا کا واسطہ ہے، اللہ سے ڈریے اور بالکل یہ جو زکوٰۃ کے پیسے آ رہے ہیں ان سے بچیے، مستحقین تک ان پیسوں کو پہنچنے دیجیے۔ اگر ہم نے مستحقین تک نہیں پہنچنے دیا تو ہمارے لیے بہت سارے مسائل کریٹ ہوں گے۔ ابشار نیوز سے اب تک اتنا ہی، انشاءاللہ اگلے پروگرام میں پھر آپ سے ملاقات ہوگی۔ اگلے پروگرام تک کے لیے ناصر عباسی کو اجازت دیجیے، اللہ حافظ۔